पंडित जी ने हरेक बात को खोल के बता रख्या है। आड़ै इस संसार का वर्णन करया फूल, यानी हार के रूप में। भाई, ये संसार क्या है और इसमें कैसा जन्म है और भगवान क्या करते हैं और भगवान की कैसी लीला है। जी। आड़ै आया तै था ठहरण खातर, यानी इस मनुष्य शरीर में केवल आनंद लेण खातर आया था। और बड़ गया कलेशां में, बीमारियां में, इतना दुखी हो गया, इतनी टेंशन के रात नै भी तड़फै। पंडित जी ने बहुत गजब की बातें बता रखी। केवल आनंद लेण का है यो मनुष्य शरीर। जी। तड़फण की और दुखी होण की और दुख भोगण की तो 83,90,999 योनि। जी। ये मनुष्य शरीर तो केवल आनंद लेण के लिए। जी। और शुभ कर्म करने के लिए, विहित कर्म करने के लिए, अगाड़ी को साफ करने के लिए मनुष्य शरीर है। हाँ जी। आड़ै आया तै था ठहरण खातर, और उस माणस मारणी बैरण खातर। जी। लेकिन हम मुग्ध हो जां हां, यूं विचार नहीं करते कि जिसको जगत जननी कहते हैं, जन्म देने वाली माँ माणस मारणी कैसे कही जा सकती? जी, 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 जी। या माणस मारण आली कोई और है, माँ नहीं है। आड़ै आया तै था ठहरण खातर, और उस माणस मारणी बैरण खातर, जी। उस नौटंकी के पहरण खातर एक हार बण्या बड़े जोर का। जी। नौटंकी, यानी नौ द्वारों से इस जीव को आकर्षण करने वाली, अपनी तरफ खींचने वाली, लुभाने वाली, बांधने वाली, भगवान की माया कहो, अविद्या कहो, जी। प्रकृति कहो, अज्ञान कहो, या उसका नाम शास्त्रकारों ने तृष्णा भी रखा है। जी। ये सांग जो सै ना, पंडित जी ने तृष्णा के ऊपर बना रखे। नौटंकी, नौ द्वारों पर टिकी हुई, क्योंकि नौ द्वारों से ही जो है जीव को बांधती है और नाना तरह की झलकें दिखाती है। जी। आड़ै आया तै था ठहरण खातर, और उस माणस मारणी बैरण खातर, जी। नौटंकी के पहरण खातर एक हार बण्या बड़े जोर। देख्या ध्यान चौगरदे धर के, चारों तरफ देख लो, कोई भी परमात्मा ने किसी के साथ भेदभाव, किसी के साथ दुभांत, किसी के साथ द्वेष नहीं किया। जी। क्योंकि सज्जन और परमात्मा सबसे प्रेम करते हैं। सबको बराबर का दे रख्या है। हाँ जी। इस मनुष्य शरीर में किसी को कम नहीं दे रख्या। सबको बराबर की अथॉरिटी दे रखी है। जी। सबको बराबर की सामर्थ्य दे रखी है। सबको बुद्धि दे रखी है। जो चाहवै अपना कल्याण कर ले, जो चाहवै अपना सर्वनाश कर ले। बिल्कुल। वा मर्जी इसकी भाई। हाँ जी, हाँ जी। देख्या ध्यान चौगरदे धर के, और सीळक हो री पाणी भर के। इस संसार के विषय वासना, धन संपत्ति, गृह, स्त्री, पुत्र, इनको देख करके मुग्ध हो रहा है। देख्या ध्यान चौगरदे धर के, सीळक हो री पाणी भर के, फिर फिर के ऊंचा नीचा देख्या, और ना दरखत बिन सींचा देख्या। जी। देखे लटपट यो बाग बगीचा देख्या। लटपट हो रहा है, सब लटपट हो रहे हैं। जी। लटपट यो बाग बगीचा देख्या, पर रंग, गजब कर दिया पंडित जी ने भाई, इशारे करण में और बतावण में कसर नहीं छोड़ी। भाई, रंग सामण की लाहौर का। यो जितना भी हरा भरा है, उस परमात्मा के द्वारा है, तेरे द्वारा नहीं है। पर मूर्ख हैं जो, वो अपने द्वारा मानते हैं। जो अज्ञानी हैं, जो महापापी हैं, वो अपने आप में कौली भर के नै सब क्या है ना, मैं करूंगा, मैं करूंगा, यो कर दिया, वो करूंगा, ऐसा मानते हैं। लेकिन है परमात्मा के द्वारा, क्योंकि इसके अपोजिट में पंडित जी ने दूसरी कविता बना रखी, आज वा भी वीडियो करावांगे इसके साथ। अच्छा जी। कि तेरे को बता, पंडित जी ने बतावण में कमी नहीं रखी। ताकि न्यू समझ लें कि भाई पंडित जी का कथन क्या है। ठीक बात। दूसरी कली में, जब लगी खिलणहार की ज्योति और तबीयत देख देख खुश होती। हाँ जी। एक एक मोती सच्चा ला दिया और हीरा पन्ना अच्छा ला दिया, एक कतर के रेशा लच्छा ला दिया। जी। भाई बहू भी आ गई, बेटा भी हो गया, मौज होगी भाई, कमी ना रही। कतर के रेशा लच्छा ला दिया, पर तागा मखमली डोर का। ये है परमात्मा के द्वारा। मखमली परमात्मा है, जी। जिसमें कभी कोई औगण आता ही नहीं। गुण रहित है। जैसे मखमल है ना, मखमल सूत का नहीं है, मखमल एक न्यारी चीज है। हाँ जी। निर्दोष है, कोई दोष नहीं मखमल में। इसी प्रकार पंडित जी ने उसकी उपमा दे करके आड़ै यूं बताया कि परमात्मा के द्वारा। और फिर तीसरी कली में पंडित जी ने यूं बताया, हार में ला दिए फूल हजारी। जी। यानी हजारी, ओ बेटो, कीमत है ना जिनकी। असलियत में तो इस मनुष्य शरीर की कीमत नहीं है। जी। बेकीमत का है, लेकिन यो मूर्खताई में, यो एक कौड़ी के बदले में, यानी टट्टी के बदले में इसको बर्बाद कर रहा है। ये विषय वासना टट्टी है। टट्टी ना हो तो देख लो। न्यू है जी। जब हार में ला दिए फूल हजारी और लड़ी की गेल्यां एक एक मणि न्यारी। न्यारी। सब कै न्यारी ला रखी। जी। और जब दिल की प्यारी पहर के चालै, आहा हा, क्या बात थी पंडित जी की। जब दिल की प्यारी पहर के चालै, इसकी तृष्णा, उसके सिवाय और किसी को प्यारा नहीं मानता। अपने भाई ने त्याग दे, अपनी लुगाई ने त्याग दे, जी। सब क्यां एक लात मार दे। एक वासना, एक तृष्णा के पीछे सब किमे खाणा पीणा सब किमे छोड़ देता। जी। अपने शरीर को बर्बाद कर लेता। बिल्कुल। दिल की प्यारी पहर के चालै और दो आंख्यां में स्याही घालै। आशा और निराशा। पंडित जी ने बतावण में कमी नहीं रखी। आंख है इसकी, इसका दो भय बने रहते हैं। एक तो आस है कि भाई यो काम बन जाएगा, फिर सुखी है सुखी, फिर मौज हो जाएगी, कमी ना रहे। जी। यानी इस स्त्री को पा करके, इस धन को पा करके, एक पुत्र पा करके, यो मकान बना करके, इतनी प्रॉपर्टी खरीद करके और मैं निहाल हो जाऊंगा। ये तो एक आंख, और दूसरी निराशा, वो ना भी होता कई बार, और कई बार चिंता रहे, वह कदे ना हो। हाँ जी। आशा और निराशा। जी। दो आंख्यां में स्याही घालै, यानी स्याही का मतलब सब तरह से कोशिश करता है, भरपूर करता, अपनी तरफ से कमी नहीं रखता। जी। और लांबी नाड़ हूर की हालै, भाई जैसे गर्दना मोर मोर का। जी। यानी जितनी झलक मोर की गर्दन में रंगों को गिण नहीं सकता, उतनी ही झलक इस तृष्णा में है। जी। एक तो पूरी नहीं हो, और कोई भूल चूक के पूरी हो भी गई, हाँ जी। तो वो भी दुखों का कारण ही तो है। कलेश तो है। बिल्कुल। दुख तो है, सुख का तो लेश मात्र भी नहीं। और फिर चौथी कली में यूं बताता है कि असलियत क्या है। उपसंहार में पंडित जी ने वो बात बताई कि समझने की जरूरत। लखमीचंद छंद का धरना। लख्मीचंद छंद का धरना, चाहिए ठीक गालिब सा भरना। ना तो देखे मरना होगा पिछले दर्जे। पिछला कौन सा दर्जा है? कोई गिण नहीं सकता कितने के जन्म ले लिए और कितनी बार मर गया। हाँ जी। ना तो मरना होगा पिछले दर्जे, और यो जोबन बादल की ज्यूं गरजे। इसका अहंकार जो सै, इसकी मिथ्या अहंकार का जो सै ना, इतना गरज है जितनी बादल की भी गरज नहीं। हाँ। यो जोबन बादल की ज्यूं गरजै, अर हे मालिक कद हरदा लरजै, उस माशूक कठोर का। कदे भी वो जो सै ना, इसकी इच्छाएं पूर्ण नहीं कर सकती। जी। पंडित जी ने इस नौटंकी के किस्से में ये कविता इसलिए बनाई कि समझ ले मैं क्या दर्शाना चाहता हूँ, क्या बताना चाहता हूँ। और पंडित जी ने फिर इसके अपोजिट में खुलासा कर रखा है इसका, इस कविता का। पंडित जी ने अपनी बात का आपै खुलासा कर रखा है। उपदेशक भजन में है वो, कौन सा सोण आला बाग जिन्हें बिराणे की छांव। हाँ। जी। हैं? जी, जी। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। इसका खुलासा करने के लिए पंडित जी ने यूं बताया कि जिस बाग को देख करके तू मुग्ध हो रहा है, तू फूल रहा है, तू सब किमे भूल रहा है, मार्गदर्शक नहीं रहा, वो बाग तेरा नहीं, किसी और का है। हाँ जी। इस कविता के द्वारा पंडित जी ने इस पिछली कविता का खुलासा किया। भाई, कौन सा सोण आला इस बाग बिराणे की छांव में। जी। यो बाग बिराणा है भाई। किसका है भाई? पंडित जी ने बतावण में कमी नहीं रखी। जी। धर्म जगाणा चाहवै था तू रजपूतां की छोरी का, और मालिक मुलजिम बना दिया। हाँ जी। तन्नै नकब लगी की मोरी का, हाँ। और अपने घर में लेके बड़ गया। देखे माल कीमती जोहरी का। जोहरी का, जी। यो माल सारे का सारा जितना संसार में जगमगा रहा है, ये परमात्मा की देन है। जी। उस परमात्मा के द्वारा जगमगा रहा है, ना कि तेरे द्वारा। जी। यह तेरी मूर्खता है। सबसे बड़ा दुख यो है, सबसे बड़ा पाप यो है कि तू इसनै अपने द्वारा मान रहा है। हाँ जी। है पर दूसरे के द्वारा। आड़ै पंडित जी ने इस कविता में यो खुलासा किया है कि यो क्या है भाई। जी। कौन सा सोण आला इस बाग बिराणे की छांव में। हाँ जी। कुकर्म बिन कंस होया देख्या ना। जी। भाई, अगर कंस बनना चाहो तो कुकर्म से कहलाओगा। कुकर्म बिन कंस होया देख्या ना, और सारे बिन धुनस होया देख्या ना। और कोई भी काग कोई हंस होया देख्या है, कोई भी हंस होया देख्या ना। हाँ जी। काग बिराणे की छांव में। काग बिराणे की छांव में। रघुबीर इस शब्द नै बार बार निकालते, भाई सुनाइए एक बार। हाँ। सुनाइए एक बार। बार बार इस शब्द नै सुण्या कर। भाई कौन सा सोण आला बाग बिराणे की छांव। जी। कोई भी दूसरे के जो सै ना, कोई भी हंस होया देख्या ना, काग बिराणे की छांव में। जी। भाई कौन सा सोण आला इस बाग बिराणे की छांव। धर्मी कोई दुखी होया देख्या ना, और अमर सूरजमुखी होया देख्या ना। जी। भाई कोई भी सुखी होया देख्या ना, भाग बिराणे की छांव। जी। कौन सा सोण आला इस बाग बिराणे की छांव। हाँ जी। और फिर तीसरी कली में यूं बताया पंडित जी ने, बहुत गजब की बातें बता रखी। भाई गुरु बिन ज्ञान होया देख्या ना, और परमार्थ बिन कोई महान होया देख्या ना। जी। अगर महान बनना चाहते हो तो परमार्थ को याद रखो। और ज्ञान प्राप्त करना चाहते हो तो गुरु धारण करो। हाँ जी। पर गुरु वो हो जो सब कुछ जानता हो। जी, जी। विद्वान भी हो और शास्त्रों का मर्मज्ञ भी हो और अग्निहोत्री भी हो। जी। वो गुरु हो और खास कर ब्राह्मण के घर का जन्म हो। हाँ जी। क्योंकि इस पृथ्वी पर ब्राह्मण ही गुरु बन सकते हैं। जी। और किसी को गुरु बनने का अधिकार नहीं है। मिथ्या बात मारने में और मिथ्या बातें करने में कोई फायदा नहीं। परमार्थ बिन महान होया देख्या ना। जी। गुरु बिन ज्ञान होया देख्या ना। शशि कोए भान होया देख्या ना। जी। चिराग बिराणे की छां में। छां में, हाँ जी। भाई, कौन सा सोण आळा इस बाग बिराणे की छां में। जी। और फिर चौथी कली में पंडित जी ने यूं बताया कि भाई, असलियत क्या है। उस श्रृंगार की जो सै बातें हैं ना पंडित जी की, बहुत मार्मिक बातें हैं। जी। करे बिन काम होया देख्या ना, और भजे बिन राम होया देख्या ना। भाई, अगर परमात्मा चाहता है तो भजन करे। जी। और संसार का काम चाहता है तो भाई मंड्या रहे। जी। करे बिन काम होया देख्या ना, और भजे बिन राम होया देख्या ना। जी। और लखमी चंद नाम होया देख्या ना। जी। भाई, राग बिराणे की छां में। छां में, हाँ जी। कौन सा सोण आळा इस बाग बिराणे की छां में। छां में, हाँ जी। तो विचार करके ने पंडित जी ने अपनी बातों का, अपनी बातों के द्वारा किसी का कहीं पर, किसी का कहीं पर खुलासा कर रखा है। हाँ जी। और लोगों को यूं समझा रखा है कि देख भाई, समझण की जरूरत है कहाँ पर और कैसे है, असलियत क्या है और नकलियत क्या है। जी। बहुत गजब की बातें बता रखी पंडित जी।